सऊदी अरब पाकिस्तान में रखियल $3 अरब जी रक़म रोल ओवर करे छॾी। स्टेट बैंक का पाकिस्तान ऐं सऊदी अरब विच में मुआहिदो तय थी वियो। गवर्नर स्टेट बैंक जमील अहमद ऐं सऊदी फंड जे चीफ एग्जीक्यूटिव मुआहिदे ते सहियूं कयूं। वफ़ाक़ी वज़ीर नाणेवारे मोहम्मद औरंगज़ेब चयो आहे त मुआहिदो पाकिस्तान ऐं सऊदी अरब जे मज़बूत इक़्तिसादी लाॻापनि खे ज़ाहिर करे थो, जंहिं सां पाकिस्तान जे ॿाहिरी माली इस्तेहकाम खे वधीक मज़बूती मिलंदी। ईरान तक़रीबन सभिनी मामलनि ते इत्तफ़ाक़ करे छॾियो आहे। डील थी वई त मां पाण इस्लामाबाद वञी सघां थो। पाकिस्तान जंगबंदी में तमामु बहितर किरदारु अदा कयो आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ ऐं चीफ फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर अज़ीम माण्हू आहे। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप जूं मीडिया सां ॻाल्हियूं संदसि चवणु आहे त ईरान सां जंगबंदी में वाद ते ग़ौर न पियो थिए। शायदि इन जी ज़रूरत ई न पई। सुठो लॻे पियो त ईरान सां मुआहिदो करण जे वेझो आहिनि। ईरान सां ईंदड़ मुलाक़ात हफ़्ते जे आख़िर में थी सघे थी। डील न थी त ॿीहर जंग शुरू थी सघे थी। असां पंहिंजे अज़्ते क़ाइमु आहियूं ऐं पंहिंजे मौक़िफ़ खां पोइ ते न हटंदासीं। ईरानी पार्लियामेंट जे स्पीकर मोहम्मद बाक़िर कालिबाफ जो ऐलान। लबनान में जंगबंदी लाइ किरदारु अदा करण ते पाकिस्तान ऐं फील्ड मार्शल आसिम मुनीर जा थोरा मञींदे मोहम्मद बाक़िर कालिबाफ चयो त लबनान में जंगबंदी खे हिज़्बुल्लाह जे साबित क़दमी ऐं इत्तिहाद जो नतीजो आहे। हू जंगबंदी एहतियात सां डील कंदा ऐं मुकमल कामयाबी हासिल करण ताईं गॾु रहंदा। मुकमल फतह हासिल करण ताईं अॻिभराई खे एहतियात सां जारी रखियो वेंदो। अमरीका क़ाबिले एतमाद मुल्क नाहे। ॻाल्हियूं रुगो पाकिस्तान में थींदियूं, ॿियो किथे बि न थींदियूं। असां अमरीका ते न पर पाकिस्तान ते भरोसो करियूं था। ईरानी सफ़ीर रज़ा अमीरी मुक़दम संदसि चवणु आहे त ईरान ख़िते में बालादस्ती नथो चाहे, पंहिंजी ख़ुदमुख़्तियारी जी हिफ़ाज़त करणु चाहिनि था। इन जो एटमी प्रोग्राम मुकमल तौर ते पुरअमन आहे। IAEA पिणु तस्दीक़ कई त ईरान एटमी हथियार न ठाहे रहियो आहे। इसराइल ख़िते में बालादस्ती चाहे थो, अमरीका इन जी हिमायत करे थो। अमरीका ॻाल्हियुनि दौरान ओचितो हमला कया, सिफ़ारती अमल मुतासिर थियो। ईरान खे जानी ऐं माली नुक़सान बावजूद क़ौम मुतहद ऐं मज़बूत आहे। फील्ड मार्शल आसिम मुनीर जी ईरानी सदर मसूद पज़ेश्कियान सां मुलाक़ात। घरू वज़ीर मोहसिन नक़वी ऐं ईरानी पड़े वज़ीर अब्बास इराक़ची बि मौजूदु हो। फील्ड मार्शल आसिम मुनीर ख़मीस ॾींहुं तेहरान में हिकु मसरूफ़ ॾींहुं गुज़ारियो। फील्ड मार्शल आसिम मुनीर ईरानी पार्लियामेंट जे स्पीकर बाक़िर कालिबाफ ऐं ईरानी पड़े वज़ीर सां मुलाक़ातूं कयूं। ख़ातिमुल अंबिया सेंटर जो दौरो कयो। ISPR जो चवणु आहे फील्ड मार्शल तरफ़ां तेहरान जो दौरो अमरीका ऐं ईरान विच में जारी टाकरी लाइ कोशिशुनि जो हिसो आहे। ईरान जे सुप्रीम लीडर मुज्तबा खामनेई जी सलाहकार मोहसिन नक़वी चयो आहे त मुकमल हक़ तस्लीम थियण ताईं हॉर्मुज़ लंघ खे न छॾियो वेंदो। अमरीकी लाॻीतो जंग खां डिॼनि था पर ईरान डिघे जंग लाइ तयारु आहिनि। ईरानी लांचर अमरीकी जहाज़ खे ॿोड़ण लाइ तयारु आहिनि। जेकॾहिं ईरानी सामूंडी फ़ौज तबाह थी चुकी आहे त पोइ अमरीका हॉर्मुज़ लंघ मां गुज़रण जी जुरत छो नथो करे। वफ़ाक़ी घरू वज़ीर मोहसिन नक़वी जी ईरानी हम मनसब सिकंदर मोमनी सां मुलाक़ात। ख़िते जी ताज़ी सूरतहाल ते तफ़सीली ॻाल्हि ॿोल। ईरानी घरू वज़ीर तरफ़ां जंगबंदी ऐं मसालियाती किरदार ते पाकिस्तान जी तारीख़ी कोशिशुनि जी वाखाण।
सिकंदर मोमनी जो चोणाए तो जंगबंदी पाकिस्तान जी टाकड़ी सबब थिया है। अस ईरान हमेशा पाकिस्तान के मुखलिस ऐं हकारी किरदार के याद रखंदो। घरू वज़ीर मोहसिन नकवी चयो पाकिस्तान ख़िते में पायदार अमन ऐं इस्तेहकाम चाहे थो। विच ओभर जी तकरार जी पायदार हल लाइ कोशिशूं कयूं पियूं वञनि। जंग कंहिं बि मसइले जो हल नाहे, ॻाल्हियूं तकरारनि जो हल आहिनि। हॉर्मोज़ लंघ जी बंदिश सां हिकु वॾो आलमी ख़ुराक जो बहिरान पैदा थी सघे थो, जंहिंजा असर दुनिया जे केतिरनि ई मुल्कनि ते पइजी सघनि था। गॾियल क़ौमुनि ख़बरदार करे छॾियो। गॾियल क़ौमुनि जे फूड एंड एग्रीकल्चर ऑर्गेनाइज़ेशन जे चीफ इकोनॉमिस्ट मैक्सिमो टोरियो चयो आहे त वक़्तु गुज़रण सां सूरतहाल इंतिहाई संगीन थींदी पई वञे। पाकिस्तान, भारत, बांग्लादेश, श्रीलंका समेत केतिरनि मुल्कनि में नवां फसल पोखण जो वक़्तु आहे, पर भाण ऐं तवानाई जी फराहमी में रंडक सबबि ज़रई सरगर्मियूं ख़तरे में पइजी वियूं आहिनि। हॉर्मोज़ लंघ खोलण बावजूदि सूरतहाल मामूल ते अचण ते 3 महीना लॻी सघनि था। आलमी बिरादरी सूरतहाल जो फौरी हल ॻोल्हे जीअं मुमकिन ख़ुराक जे बहिरान खे रोके सघिजे। पाकिस्तान हॉर्मोज़ लंघ मां जहाज़नि ऐं अमले जी हिफ़ाज़त, महफ़ूज़ अचवञ तोड़े मामूल जी चोटपुर जी बहाली जो मुतालबो करे छॾियो। गॾियल क़ौमुनि में पाकिस्तान जे मुस्तक़िल नुमाइंदे आसिम इफ्तिख़ार अहमद चयो आहे त हॉर्मोज़ लंघ सां सामान ऐं तवानाई जी चोटपुर लाइ अहम हिकु आलमी लंघ आहे। हॉर्मोज़ जी सूरतहाल जो पाकिस्तान समेत दुनिया जे मुल्कनि ते नाकारी असर पइजी रहिया आहिनि। फ़ौजी छिकटाण ऐं रुकावटूं बरक़रार रहियूं त मुंहिंजी जाइज़े मफ़ादनि खे नज़र में रखणु घुरिजे। लबनान ऐं इसराइल में 10 ॾींहं जी जंगबंदी शुरू। जंगबंदी जे ऐलान बैदि बैरूत में शहरी रोडनि ते निकिरी आया। हवाई फायरिंग करे जश्न मल्हायो वियो। जंगबंदी ते हिज़बुल्लाह तरफ़ां नारनि जी गूंज। पासदाराने इनक़िलाब जे कमांडर ब्रिगेडियर जनरल इस्माइल कानी चयो आहे त लबनानी ऐं ख़िते जो अवाम ॼाणे थो त फ़ैसिलाती जंग जो फ़ातिह हिज़बुल्लाह आहे। जंगबंदी लबनानी मुज़ाहिमत जे साबित क़दमी ऐं ईरान जी हिमायत जो नतीजो आहे। मुल्क में गर्मी की शिदत में वाध सां गॾु अण ऐलानल लोड शेडिंग भी वधी वई। बिजली जो शॉर्टफॉल 4000 मेगावाट ताईं पहुची वियो। मुख़्तलिफ़ शहरनि में बिजली जी डिघी लोड शेडिंग 8 खां 10 कलाकनि जी लोड शेडिंग अवाम जा अहंज वधाए छॾिया। सिंध में जारी इम्तिहाननि दौरान लोड शेडिंग सबबि शागिर्द ॾुखियाईनि खे मुंहुं ॾियण ते मजबूर। अवाम तरफ़ां लोड शेडिंग जे जिन खे बोतल में बंदि करण जो मुतालबो। लोड शेडिंग ऐं गरन बिलनि जी मारियल अवाम ते बिजली जे बम किराइण जूं तयारियूं। CPP ऐं नेपरा खे फी यूनिट बिजली जी क़ीमत में वाध जी दरख़्वास्त ॾेई छॾी। बिजली जी क़ीमत में 26 पैसा फी यूनिट वाध जो इम्कान। ज़रियनि जे चोणाई मार्च जे फ्यूल एडजस्टमेंट जी मद में बिजली जे अघ में वाध जी दरख़्वास्त ॾिनी वई आहे।
नेबरा 28 अप्रैल ते दरख़्वास्त ॿुधणी कंदी।